भागवत भगवान की है ये आरती, पापियों को पाप से यही है तारती। मेला दिलों का आता है। सुन ना बे भैया, मेला देखे कतका दहन जाबो? ये खेत ला देखत हस ना, ये खेत ह आधा हो जाही, तहन जाबो मेला देखे बर। अई, तुमन ला कोन किहिस आधा होही त जाहू? ये खेत ला पूरा खतम करना हे, ओकर बाद जाना हे मेला देखे, नहीं त पैसा नहीं मिले। हाँ, बस तुमन बातेच ला करत रहो, काम वाम करना नहीं हे। जल्दी खतम करो तब जाहू मेला देखे बर। सुन ना भैया, ओतका बेरा तो मेला सिरा जाही। अरे नहीं सिराय ना, एक कनिक के बाद मोला बहिर लागही, देखबे ना, तहन मैं बहिर जाहूँ। हाँ, अउ एक कनिक के बाद में मोला एक्की लागही, तहन मैं एक्की जाहूँ। तहन दुनों झन जाके झपाहू ओती, एक्की जाही, दुक्की जाही, काम बुता करना नहीं हे। जावा, ये मोला पैसा दे दे, जा, मेला देखे जाही, जा। अई, कहाँ हे पैसा, ते मोला पैसा दूँ, हैं? ठेका लगाए बर पैसा नहीं होइसे, ठेका के रेट ह बाढ़ गे हे, तेकर नाम से तो हमन खुद लगावत हन। अउ ये मन ला कहाँ ले पैसा दूँ? अरे जा ना, वो मोर पैंट के जेब में रहिसे 10 रुपया, ये मन ला दे देबे, जा। देखे छोटू, अब पैसा घलो मिल जाही, चल जाबो मेला देखे चल। तब वो तो 10 रुपया दिही कथे भैया, अउ मोर बर? अरे एकरा किचिर कचर मत करा तो, जावा, ये मन ला पैसा दे के मेला देखे भेज जा। सरी काम ही इहाँ बाँचे हे, अउ ये मन ला पैसा के उसरे हे। चलो, पैसा दूँ तुमन ला, चलो। रे! चल दाई, चल। मामी, मामी, महूँ मेला जाहूँ, भैया ला कह ना। अई, बैसाखू, जा बेटा, भांचा ल घलो घुमा के ले आनबे मेला। ओ दाई, हमन ला एके कनिक पैसा दे हस, अब एला कामे मेला घुमाहूँ? अई, तब पैसा दे हों ते मैं मेला घूम के नहीं आंव गा? 10 रुपया तो दे हस, 10 रुपया में कोई मेला होही? अई, 5-5 रुपया नहीं बांटहूँ बेटा, जा, जा, लेके जा, जा। मामी, मामी, मोला 5 रुपया दे ना। अई, ओ मेला में जाबे ना, तहन बैसाखू ह दिही, जा वहाँ जा, जा। मोर पैसा नहीं देवो। ओ दे, भैया नहीं दो कहाथे। अई, बैसाखू, तोला देबे कहे ना, नहीं तो मत जाओ, दुनों झन रहन दे। ले भैया, लेगत हों। 5 रुपया एकर अउ 5 रुपया मोर। ले भांचा जा, अब तो खुश ना? ले ठीक हे। अई, अउ सुनो, मेला जात हो तो मोर बर काय आनहू? तोरो बर लाने लागही, 5 रुपया मोर, 5 रुपया एकर, अउ का के आही? भांचा, मोरो बर कछु कहीं बिसा के लानहू। हाँ मामी। हाँ, ले ठीक हे, जाओ, बैसाखू, ले जा, जा। ले हाँ, अब 5 रुपया दे ना। अई, नहीं कहे ना, ओतकीच में जाओ, मोरो बर कछु कहीं लानहू। ले चल। मोर बर कछु कहीं लाने झन भुलाहू। भैया, भैया, देख ना, देख ना, ओदे वाला झूला झूलबो का? कते वाला झूला ला? 10 रुपया हवे, जानत हस नहीं, झूला झूलबे कि खई खाबे, फेर दई ह मंगाए घलो हे। भैया, प्लीज, प्लीज यार, चल ना, झूला बस झुला दे, तहन मैं कहीं खई लेब नहीं कहा। अरे, 5 रुपया में कोनो झूलना थोड़ी झुलाही। ते मोर दिल ला तोड़ दे भैया। अरे, एमा दिल तोड़े वाली का बात हे? हैं? पैसा के नियत कैसे करहूँ? मोला ढेलवा झूले के अब्बड़ साध लागत रहिसे। अब एला कैसे समझाओं यार? छोटू, छोटू, देख ना, वो झूला देख के तोला का सुरता आथे? कति वाला झूला ला? ते मोला भुलवारत हस। अरे भुलवारत नहीं हों, वो बड़े वाला झूला देख ना, वो देख के का सुरता आथे? वहाँ दे बड़े वाला ला? हाँ, वही बड़े वाला ला कहात हों। मोला कहीं सुरता नहीं आथे। अरे हमर घर के टीवी में एक दिन देखेन तो पिक्चर, पिक्चर, सुरता कर। पिक्चर? काय वाला? अरे मेला पिक्चर छोटू, जेमे वाला गाना चलथे। काय वाला? मोला सुरता नहीं हे। अरे ये वाला छोटू, मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। भागवत भगवान की है ये आरती, पापियों को पाप से यही है तारती। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। आरती श्री कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। थोड़ी खुशियाँ ये थोड़ी सी है पल। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। मेला खजानी का आता है, एक बार आके चला जाता है। मजा आ गया यार। अब मोर संग मेला घूमबे, त अउ मजा आही जाने। सुन ना, सुन ना भैया, गाना गा गा के ना भूख लाग गे, चल ना कुछ खाबो। 5 रुपया में काय खाबो, काय झूलबो, काय करबो? चल ले। भैया, भैया, ओ, देख ना, देख ना, वहाँ करा ना, वहाँ ट्रैक्टर हवे, मोर बर एक ठन ट्रैक्टर ले देना। त अभी तो तेहा भूख लागत हे कहत रहे, कहीं खाबे कि खिलौना खरीदबे? ले भाई गे, खाए वाला कैंसिल कर दे, एक ठन ट्रैक्टर खरीद दे। चल, तोला खवाहूँ भी अउ तोर बर ट्रैक्टर भी खरीदहूँ। फेर भैया, 5 रुपया में ट्रैक्टर खरीदहूँ कि खाहूँ? तोर करा 5 रुपया नहीं छोटू, 10 रुपया हे। 5 रुपया के ट्रैक्टर लूहूँ अउ 5 रुपया के खवाहूँ तोला। भैया, अउ मामी बर काय के लेबो? अरे ते फिकर झन कर छोटू, दाई बर भी कुछ कहीं लेबो ना, कुछ कहीं मंगाही ना, चल। जल्दी बताओ, जल्दी बताओ, का लेना हे, का लेना हे, जल्दी बताओ, जल्दी बताओ। हमन ला कुछु कहीं लेना हे, मिलही का? कुछु कहीं? काय कुछु कहीं? बताबे कुछु? वही कहा तो, कुछु कहीं दे। अरे नाम बताबे तब तो, काय देवं, कोन मंगाए हे? ओ हमर मामी कहे हे, कुछु कहीं लानबे भांचा अइसे कहिके। अरे एकर कहे के मतलब हे, हमन ला कुछु कहीं लेना हे। अरे त काय कुछु कहीं लेना हे, कुछु बताहू? वही कहा थन, कुछु कहीं दे ना। अरे चलो भागो इहाँ ले, तुमन लेने वाला नहीं हो, टाइम पास करत हो। त कुछु कहीं काला कथे तहूँ नहीं जानस? अरे अतका दिन सामान बेचत होगे, काला कुछु कहीं कथे? देख मैं बतात हूँ, काला कुछु कहीं कथे। एक पाव रसगुल्ला दे। ये दे, ये होइस भाई बात। ये रसगुल्ला दे नहीं कथे। ले कामे धरहूँ? ये दे झोला में। अउ का देवं? एक पाव मिक्सचर दे दे। एक पाव मिक्सचर। एला कामे धरबे? इही झोला में। त सब्बो ला एके संग कइसे धरबे? अरे नहीं लागे ना, दे दे ना। एक पाव मिक्सचर, अउ? एक पाव जलेबी। एहू ल झोला में। हव। अउ एक पाव खोवा घलो दे। एहू ला झोला में। हव। अउ एक पाव बूंदी दे दे। एहू ला झोलाच में। बूंदी घलो होगे। जतका मांगे हो सब्बो ला झोलाच में धरे हो। अब कइसे करहू? ले छोटू, सब ला बने मिला। अरे, अरे, सब ला काबर मिलावत हो? अउ मिलाहू त कइसे होही? बने मिलावन दे ना गा, तब तो सब्बो ह मिलही। मिल गे भैया सब्बो ह। सब ला मिला दे। कइसे करना हे अब? ए ले, ये झोला में के एक पाव दे, हमर करा पैसा कम हे ना। रुको, रुको, बतात हूँ तुमन ला, रुको, साले तुमन खाई लेवइया नहीं हो, रुक जात हूँ। भाग भैया, भाग, मारे बर आवत हे, भाग। त संगवारी हो, वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला भांचा अउ बैसाखू के राम राम। अउ कहना हे का? जय होवय भैया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना, ए लाइक के करइया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना। संगवारी हो, आज हे कमेंट करइया मन के नाम पढ़े के बेरा, त हमर कमेंट करइया संगवारी मन हे अनिल कुमार पटेल, बिसहत शकुन साहू साजा से, गौतम साहू मोंगरा से, मोहन यादव मुढ़ेना से, नरेंद्र कुमार बिंझवार, टिकेश्वर निषाद बाईकोनी से, राकेश यादव मौहा बहरा नगरी से, मनीषा यादव, जगदीश्वर प्रसाद, अन्नू यादव, वर्मा गुरु, रवि सीमा वर्मा डोंगरगढ़ से, खगेश देवांगन पाटन से, रंजना कोरबा से, निशा साहू कोसा गोंडी धमतरी से, आभा शुक्ला, योगेश सोनू, नंद किशोर यादव, टिकेश साहू धमनी नया रायपुर से, ठाकुर जी पेंड्रा से, रतन बरिहा लक्की जालबांधा छीचा से, मनप्रीत कौर बागबाहरा से, सुदन सेन रायपुर से, राम जाने लचकेरा से, डोमन चंपारण धाम रायपुर से, मुरलीधर सोनवानी गोंदिया से। संगवारी हो, वीडियो अच्छा लगथे त लाइक करे करो, अपन संगवारी मन ला घलो शेयर कर दे करो, अउ अइसने अउ वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। अउ जतका ममा मन ये भांचा के ऊपर अपन मया दुलार बनाए रहो। त मिलथन अगले वीडियो में। I love you. हाँ, ए दादा।